बाबू है, माँ, बाबू है। अरे के रहा है? क्या चैम्बर में खड्डे कर रहा है? उतरानार छोरा ना वो, उन्हें घर तै काढ दे, जात तरवा मेरी वो। अरे कब होया भी होगा? आज के कर दिया उसने? माँ, उड़े बैठा था मैं कॉलेज में, बोल क्या कर रहा है? उड़े मारा किसी छोरा का। छोरे का मारा? रोला मचा रखा है उड़े। के करया तने? अरे। किमे कोनी करया माँ, यो हो रहा पागल। अच्छा, यो तो पागल हो रहा, तू शाणा बन रहा है, घणा चौधरी ना बने। यो सारा कबाड़ा तो मेरा बोर कर रखा है, यो इतना सर पर चढ़ा रखा है, और आज तो फैसला हो गया होगा, का तो इस घर में यो रहूंगा और का मैं रहूंगा। क्यों भाई, के फैसला होगा? तन्ने तेरी माँ ने घणी धरती काटनी आवे के? यो छोरा थारे पां पै पां धर के खड़ा होया रे। हाँ, या एक कसर रह रही है, जिस दिन इसने पां पै पां धर दिया ना, पां ए पाड़ दूंगी, या बता दी सै। बहुत बढ़िया। क्या ती अमर होले कर रखे हैं? कद डाटेगी इस महाभारत ने तू? बोल बाली बैठी रहा कर, इस घर का पहिया मत लावे, कड़े ले जाके छोड़ेगी ढूंढ न तो। महाभारत डट जाएगी, इसने घर तै काढ दे। बता दी है, तन्ने यो सर पे चढ़ा रख्या सै। सर पर चढ़ाने की बात कोनी माँ, तन्ने पूरी बात का कोनी बेरा। इसने जो बता दी तन्ने तो वह मान ली, पहले मेरी भी तो सुन ले। हाँ, तू भी बक दे, बक, तेरी कसर रह रही है बकण की। हाँ, तो मन्ने नुआ हाथ ना ठाया उनके ऊपर। बाबू के बारे में किमे किमे बोलण लाग रहे थे, और यो सुसरा उड़े खड़ा खड़ा सुणन लाग रहा, ये पक्का ही कोनी गई। तो मैं उड़े बैठा था ना, क्या बैठा? तू तेरे पक्का ही कोनी गई, मेरे पर कौन सुनी गई? माँ, तो मारे मुंह पर आया जिसा। फिर किसे बात ने ना आराम तै भी सुलटाया करे, रैपटे मार दे, हैं? वे पुलिस थाने में चले गए, तारे बदनामी नहीं होगी? तन्ने के लगा, आराम तै कोनी गई होगी मन्ने। मन्ने तो ना भाई, लगता, चुप तेरे रैपटे मारे है। आराम तै बोला कर बेटा, चुप, तेरी माँ आराम तै बोले है। इतना ही ठंडा स्वभाव बना लो सारे, जब काम चलेगा। अरे बिछ तो, बिछ जाओ दुनिया के आगे, दुनिया पाए के आगे। क्यों सत्यानाश कर रखा है तन्ने? अरे देवर, गलती तो तेरी है, तेरे मुंह पे बाबू खातर किमे किमे बोले थे। अरे माँ बाप इतना करण लाग रे बालकां खातर, अरे उन तै कोई नु गाल गलौज करेगा, वो तो सुनी जा है। इसा किमे कोनी बोला वो। रहण दे, मैं उड़े था। मन्ना सोचे इतनी म्हारे बारे में, मन्ना सोचे, हम अपना कर लेंगे, हमने दिखा अपनी अगत, तेरे गैल रह के म्हारे के पासने पाटेंगे आड़े। तेरे मेर ना करया कर माँ, मन्ने इसा किमे पराया कोनी लगदा। तन्ने ना लगता ना, पर हमने तो बेरा ना तू पराया है। क्या का पराया होगा तू? बार बार में ये बात चुगे आ गई इसने। जब यो ना हो लिया था, जब तने छोरा सब किमे लाग्या करता, इसकी सूं भी खाया करती तू, आज तने इसके माथे बास आण लग गई। गए वे दिन, ठीक है, मैं भी भूल जाना चाहूँ और तू भी भूल जाना उन दिनां ना, तो तेरे लिए बढ़िया और मेरे लिए भी बढ़िया। बाबू को ये बात कदे समझ कोनी आवे माँ, कितना ही समझा ले इसने। देवर, सारा के समझ में आ जा, पर तू सबकी फिरकी बना रहा है। फिर तू कैसे बोला बीच में? कौन से तू बोलना? ओ भाई, डट जा। भाभी सै तेरी। ये मान लूं, ये मान ले है, इसे समझाने ला रहा मैं। अपने सही पड़ी रहा बस। ठीक से चढ़ा ले सर पर इसने। देख कितना बोलने लग रहा है, और तू भी इसने समझा। वो उसने मैं ना समझाऊं, तू इसने समझा दे कि उसके मामले में ना बीच में नहीं पड़ेगा यो। अरे उससे बड्डा है फिर यो। फिर बड्डा है तो सिर पर करके नाचूं, फिर तू बहुत है। फिर मन्ने भूंडा ना लगदा माँ। भाई डट जा, या कोनी माने, और ना या सुधरे, ना आप सुधरे, ना उसने सुधरने दे। भाई तू एक काम करे बेटा, थोड़ा हाथ तू भी ले, मेरा ख्याल इतना छो ठीक कोन्या है। इतना छो क्यूकर ना करूं बाबू, तमने बेरा है, मेरे खातर तो सब किमे हो तम। अरे जब तम नहीं होंदे मेरी जिंदगी में, तो आज बेरा नी मैं होंदा भी देख। ना होंदा। तो बाबू मेरे पै थारे बारे में ना सुनी जा, मैं साफ सीधी बात समझ, थारे तै पहले भी बताई थी और आज फिर बताना। अरे मैं बताने लग रहा तेरे तै कह या बात, बार बार मैं या बात कह के अक ना होते, ना होते। क्या तमने बार बार में तू एहसान कराने की कोशिश करया करया? तू मेरा है भाई, ठीक सै। और आज पाछा कोई ऐसी उसी हरकत ना करिए जिसतै इन्हें कहने का मौका मिले। थोड़ा नरमाई रखा कर तू भी, कोई हाथ तै तेरा गलत कदम उठ गया, नुकसान हो जाएगा। जा अपनी पढ़ाई पर ध्यान दे के मैं बन के दिखा दुनिया ने। मन्ने सुनाया जाओ, मैं हूँ बस सड़क खाली एक। के बात होगी? बाद में बताऊं आगे। इतना छो में क्यों आ रहे हो फिर? तन्ने बोलना जरूरी है उड़े, हैं? ले, दूध पी ले। कोनी पीता मैं, ले जा ने। एक बात बता, वो तेरा बड्डा है भाई तो होगा, तो क्यां तै हमेशा उससे लड़ता रहा करे? क्यों इतनी खजिए पाड़ा करे? तू उसकी मेर क्यों ले? के लगे तेरा वो? मैं हूँ तेरा लोग, वो है। बावला तो नहीं हो रहा है? मेरा तो जेठ लागे, मेरा के लागेगा? फिर तू इतनी उम्र क्या भरा उसकी? मन्ने क्या उम्र भरनी है, मैं तो जो दिखा था वो कहूँ हूँ। के दिखा था ना उड़ा ऐसा? उसकी लुगाई देख है, उसकी कितनी मेर भरे थी, और तू मेरे के खिलाफ है। बिना बात का बतंगड़ ना बनाया कर। उसकी बहू उम्र साची भरे थी, वो ठीक था, उन्हें कोई गलती कोन्या कर रखी। और वो तेरा बड्डा भाई है, किमे तो देख के चाल ले घर कैनी। तेरा मुंह पे मारवा, जो उस गैल रिश्ता जोड़ा था मेरा, मेरा लगदा कुछ भी वो। क्यों कड़िया में तै लिकड़े है? जो है वो तो है। जब बाबू ने अपना छोरा हो मान रखा है, तो तू क्यों ना उसने अपना भाई मानता? मैं कोनी मानू। अरे बाबू की तो आंख में चरी है, जो उसने अपना छोरा मान रखा है, उसको लात में मारेगा। वो लात ना मारे, जिसा दिखण लाग रहा है ना, लात तो किते और तै लागेगी। बताओ, बेचारा कुछ कहता ना, बात ना, चुपचाप अपना काम करण लाग रहा है। कदे मन्ने उल्टा बोलदा भी ना सुण्या। तेरे तै बड्डा बेशक है, पर कान कायदे इतने राखे हैं। देख ले जे, एक बार भी जब मेरी बात बोल दी हो तो सारी उसकी बोली होड़ी बोल रहा है। तो बोली होड़ी बोली जागी, जब तू कोई साचली बात तो कोनी कर रहा। अरे के झूठ कह दी मैंने, बता दे, के झूठ कही है बस? जिस तरीके तै वो बात बता रहा था ना, तो उसका उड़ै मारना सही था। अच्छा। अपने बाबू की बेइज्जती होती क्यूकर देख सके है? उसका तरीका तेरा मान लिया अक उसकी बात साची है और मेरी झूठी है। तू तो मन्ने फद्दू समझ गया। पी ले ना इब दूध, अपना उठ के आपे ले लिए। मेरी माँ ने छोड़ के तुम सारे फद्दू हो, कोई भी रूप रंग कोनी घर में। रोज तकलीफ में रही जा, हैं? खुद खुद घुटी जा है। जरूरी है के जब तन्ने या बात समझ में आ रही है, सरासरी दिख रही है, अक भाई यो देख कर राजी कोन्या तन्ने, यो ना बर्दाश्त कर सकता अक आपां इस घर में रहवां, कै बर कह ली, किते और रह ल्यां, भतेरी दुनिया है। तेरा दिमाग खराब हो रहा है के? कुकर चले जावां इस घर ने छोड़ के ना? क्यों ना जा सकते? ना जा सकदे। तेरा बाबू आड़े सारा लावे है, तो किते और भी हमने घर दिवा सके है। क्यों रे? एक बात बताऊं, बाबू ने बहुत घणी उम्मीद है मेरे ते। उसने बहुत घणे अच्छे संस्कार दे राखे मेरे ते। संस्कार दिख गए, तू नू भी तो सोच ले, तेरा बाबू तो पिस रहा है, उसका वो सग्या बेटा है, वो दिन रात कूदे है, उसकी बहू उसका जीना रास करे है, एक तन्ने लेके। अरे यो सिर्फ तमने लागे है, के मीत उसका है, मैं पराया हूँ, उस खातर हम दोनों एक से हाँ। और तड़के ने मैं उसने छोड़ के चला भी गया, के बीतेगी बाबू के ऊपर, सोची है कदे? किमे ना बीते, सुख का सांस हो जाएगा इस घर में। माँ दाऊं बोल पड़ेगी, उसका बेटा उसका जड़ में बैठने लग जाएगा। और तू एकला थोड़ी है घर में, अगले का औलाद है, उसका बहू भी आ रही है, पूरा परिवार है। अगर इस परिवार में कोई रोड़ा है ना, तो वो आप ही दोनों है। और तन्ने या बात जितनी तावळ हो ना, समझ लेनी चाहिए। तन्ने नू दिखे है अक वो उसका बेटा है, तन्ने उसके लखण ना दिखदे, मन्ने बेरा है। और मैं तो बाबू आगे बतांदा कोनी, इसे इसे कारनामे करे यो। के कारनामे करे? अरे नशे यो करे, जुआ यो खेले, अरे बादी बालकां में यो बैठे, तड़के ने थाने तहसील हो गए, भीतर पड़ गया, कौन संभालेगा मेरे बाप ने? हाँ, तो हद होगी, तो तू एकला क्यों सोचे है? अरे मन्ने तो सोचना पड़ेगा, वो सोचता तो कोनी। मैं गलत कोनी अपनी जगह, तम सारे नू लागे कि मैं गलत सूं, मैं ठा डंडा इस घर पर कब्जा कर रहा हूँ। मन्ने किम्मे लोभ कोनी इनतै, मैं सिर्फ अपने बाबू ने खुश देखना चाहूँ। और तड़के ने जब मान ले मन्ने इसा कदम ठा भी दिया ना, मन्ने नू कोना लागता तू कब्जा कर रहा है, पर मन्ने नू दिखे है अक माँ भी ना चाहती अक हम इस घर में रहवां। अरे एक बात बता, वो सारे ओळे काम करे है, माँ ने ना दिखता? अरे माँ तो बेटा के ना कोई भी गुण लुक्या ना करे, अपना बालक के पंजे देख के नू बता देगी किस बड़ चाले हैं। बेरा तो सारा है, पर कहवे कौन है? कहण का ही तो रोला है, कह दे तो समारे नहीं इसने, घर ते ही मन्ने नहीं, घर ते पहले इसने काढेगा बाबू, अर या माँ चाहती कोनी। ठीक सै जिसा भी है, तू भैया इसके यार बासा धोरै ना तो जाया कर, वे किम्मे बोलो और किम्मे करो, और ना इसकी बातां में इंटरफेयर करया कर। क्यों ना जाऊं, तू नू बता ना। अरे छोटा भाई है मेरा। फिर क्या हो गया? मिल गया तने हक। छोटा भाई तेरे बड्डा मानना जब भी तो, तेरी सुनाई करे जब भी तो, तेरी बेइज्जती करेगा चार आदमी में, तो सहन कोन्या होवे, मैं सुना दूंगी फिर। मैं अपना आप सहन कर लूंगा। तू घर के काम में ध्यान रखा कर, ना कि बाहर के काम में। छोटा भाई सै, बिगड़ता मेरे पर ना देखा जा, और ना मैं बाबू ने दुखी देख सकता। एक तर लागता है, ना तो मैं इस घर तै जाऊं और आड़े रहूंगा। आगी बात समझ में तेरे तै, तो बार बार मैं यो जिक्र ना ही घाले तो तेरे खातर फायदा रहेगा। ठीक सै, कुछ कोना कहती, जो करना है कर ले। कर राख्या सै। वो थोड़ी सी दिमाग खराब करना, ऊपर तो तू और इसी हो जाए, स्याणी, नू ना करया कर। वैकेंसी लिकड़ रही है पुलिस वाली, फार्म भर दिए। ठीक सै, भर आऊंगा। मेरे भाई का फोन आया था। ठीक सै। ले, 10 एक हजार रुपये दिए। क्यां में चाहिए 10,000 रुपये? क्यां में चाहिए? मैं मांगू हूँ, एक एक पैसे का हिसाब दूँ तने। अरे तो भागवान, छोह में क्यों आ रही है? न्यू तो बूझूं सूं, किसे स्याणे माणस ने कही है, आंधे कुएं में पैसा गिरे तो भी गिण के गिरे, गोज में सांप का बेरा रह रे। अच्छा, अमित ने चाहिए है, ल्या दे दे। तने न्यू बता दी अक किसने चाहिए है, न्यू तने भी नहीं बताई अक क्यां में चाहिए है। के खर्चा पड़ गया इसा 10,000 रुपया का? क्यों? तेरे ती तो इतना ही बहुत होना चाहिए अक अपने छोरे ने रुपये मांगे सै, और वो गुल्लू मांग ले तेरे 50,000, तो पट देही ने काढ़ के देवे। क्यों? अब मित्ता तेरा किम्मे ना लागता के? अरे पागल लुगाई, अरे बेईमान लुगाई, परसों छोरे ती 50,000 रुपया का चेक दिया था मैंने, अपने बैंक खाते में लाण खातर दिया था, उसके बरतण खातर नहीं। अर जब दे भी दूं छोरे ने, अरे तो काम सर की जगह पैसा खर्चा बरते सै वो, तेरे अर तेरी औलाद की तरियां, मित्ते की तरियां कोना कती। ए, फिजूल में राण दे, राण दे, फिजूल खर्चा तो ना वो भी करा है, पर तन्ने दिखता कोन्या, तू तो ऊपर ऊपर उतारण दे उन बातां ने। अर तो मित्ता 1 रुपया भी ले ले, उस का तू बात गेल्या हिसाब लेवा क्यां ती? अरे तू हिसाब क्यां ती पैदा कर रख्या छोरा, ऊपर तै ना पढ़ रह्या, ज्यूकर वो गुल्लू पढ़ रह्या सै। अरे डट जा, मत ना बार बार में इतने कटु वचन बोल्या कर तू। वो भी बालक सै म्हारा, सोच लिया कर किमे कहण तै पहले, तन्ने शर्म आवे सै किमे नहीं? जुकर तेरा छो उठे ना गुल्लू ने किमे कहूं तो मेरे भी भीतर में लागे सै, जब तू मित्ता ने किमे भी कहे है, समझ में आगी तेरे? अरे मैं किमे कुछ कोना कहता मैं इसने, दोनों के दोनों म्हारी औलाद सै, इनमें तो तू क्यों फर्क करे? कौन है औलाद? कौन है? इन बालकां के भीतरले में बीज पैदा कर दिया तन्ने। मेरा सिर्फ एक बेटा सै, सुन ली ना, चाहे आज कहवा लिए, चाहे 2 दिन पाछे कहवा लिए, चाहे 2 साल पाछे कहवा लिए, चाहे कितने दिन पाछे कहवा लिए तू, पर मेरा छोरा सिर्फ अमित है। ठीक सै, कोई बात ना। अरे रुपये देगा कि नहीं देगा? हाँ, दूंगा। और क्या अपनी इसी तीसी कराऊंगा, रुपये ना दूंगा तै? वो तो तू देख। हाँ, लेकिन जे ना दिया ना तो तेरी इसी तीसी मैं कर दूंगी। अरे देन लाग रहा, डट जा नहीं बे। देन लाग रहा, देन लाग रहा। बकवास करने लाग रही। मतलब इतनी बात करनी पड़ेगी मन्ने तेरे ती, जब तू तेरी गोज में तेरा रुपये लिकड़ेंगे, सारी सफाई देनी पड़ेगी मन्ने तेरे ती। हाँ, देन लाग रहा हूँ, चुप हो जा, टीटू में जीभ दाब ले। अरे नहीं तो देख अलग में हाथ और काढ़ गई पेट में तै जीभ ने, अर घिट्टी चौगरदे कै लपेट दूंगा, समझ गई? ना काढ़ेगा, ना काढ़े मेरी जीभ ने, डट्या रह। चार, पाँच, छह, हाँ, एक दे, एक भी रुपया फालतू आ जा। इतना बेईमान तेरे भीतर कूट कूट का भरया है। अरे 10,000 मांगे थे तन्ने, खसम ने, ले पकड़ 10,000 रुपये। और क्या मेरा खून पीवेगी तू? खून पी लूंगी, जा आइंदा छोरे का हिसाब ले लिया था रुपया का। जा रे। बकवास करण लाग रही, मरण की जरूरत कोना पड़े तू, अपनी आग में आपे जल जल के सिड़ सिड़ के मरेगी, देखिए एक दिन तू। माँ, क्यों दुखी हो रही तू? और कौन करेगा? तू करेगा यो काम? वो दो खगड़े रही हुए के करे हैं? उनका सोणा रगड़ा पूरा ना होता, वे करेंगे जब काम। मार लठ सर में। मारूंगी, वे दिन आवेंगे जब वे भी कर दूंगी। अच्छा, नू बता। हाँ। तेरे 10,000 रुपये कही थी। 10,000, 10,000 के वो मिले हैं, अलग माँ देख ना जब काढ़े सै। नू तो मन्ने मेरी माँ पे पूरा भरोसा है, छोड़े कोनी, मेरे खातर तो ल्यावेगी कितन की नहीं तो, वो भी माँ, मैं तेरा एक तो हूँ लाडला कोडला बेटा। हाँ, वो तो मन्ने बेरा है, लाडला कोडला तो तू है, और कौन है कोई भी। पर एक बात बता, इसी के बात जो मन्ने ना बेरा, तू कौन सा काम छेड़ेगा? तन्ने 10,000 रुपये क्यों चाहिए? ओ माँ, पढ़ण लाग रहा, फार्म भरने हैं और फिर उसमें फीस जमा करा के नी। क्यां की फीस जमा करा होई? पीछे से भी तन्ने लिए थे रुपये। माँ। तू है ना, मन्ने देख लिया ढंग, तू कितना कितना और तेरे काम चाल रहे हैं। माँ। और तू रात ने शाम ने तू घर ने बड़ा है ना, जब भी तेरी आंख और मेल की पावे है, चक्कर के चाल रहा है, नू बता दे मन्ने तू। तू भी सिखा देगी माँ उसने, बाबू तो सिखा रखा था, तू भी सीख मानी उसकी। सिखाई सिखुई कोना, ना मैं किसी की सीख में आऊं, तू मेरा बेटा है। देख, मैं जितने जोड़ू हूं ना, उन्हें भी तू कढ़वा ले जा है। अरे ये तो ऊपर ऊपर के तेरे बाप तो मोटे मोटे खर्चे के मांगू सूं, जब वो देवे है, और जिस दिन उसने नू बेरा लाग गया ना, अक तू कितना और पां धर रहा है, तो पां ने काट देगा, जी तो देख ले। वो तो माँ काट दियो, इसा कोई भी गलत काम कोनी करदा, तन्ने मेरे पे विश्वास है ना? मन्ने तो सै, पर तेरे बाप ने क्यूकर विश्वास दिवाऊं? बाप ने कोनी हो कदे भी, बाप तो पढ़ा रख्या था उसने। ठीक सै पढ़ा रख्या तो, पर जै तू और किते मन्ने पा गया ना अमित, देख लिए, मेरे ते भी जागा, घर ते भी जागा, तेरे बाप के ते भी जागा। ओ माँ, मन्ने तो बेरा इस बात का तो, घर ते तो मैं जा सूं, क्यों गला लाग रहा है मेरे, तेरे पे एक काम को तू इसी बात क्यों करे है? कौन गला लाग रहा है तेरे? मैं जब तै इस घर में हूँ, तेरे गला कोई ना लाग सकता। मैं खड़ी हूँ बीच में दीवार बनकर, ढाल बनकर तेरी। अरे वे रे रंडी रंडुए, उन्हें काट दे घर तै, मेरा घर बस जाएगा बस। टाइम आओगा ना, वो भी काम हो जाएगा। ठीक सै, ले पकड़ 10। तेरे पे कोनी हो माँ यो काम। फिर तू बता दे तरकीब। तरकीब मेरी पर तम चाल दे कोनी। ठीक है, मेरी पर चाल जो ना, सांझ पहले कढ़वा दूं मैं घर तै बाहर। अच्छा। हाँ। पूरे सै, इतना तो विश्वास कर, तेरे बाप है ना, 1 रुपया ना तो कम देवे और ना 1 रुपया फालतू देवे। बीच में तू मार गई हो तो 1000, 2000। तेरे कुत्ते, अरे कुत्ते। तू इसी है। शर्म कर ले किमे। तू इसी है माँ, मेरा बाप की कटौती मार दे तू। अच्छा, वे तन्ने मिल रहे हैं, ठीक सै, फालतू ना बोलिए। ठीक सै, तो मैं जाऊं। जा, अर तावळा जाइए। निकल दे ना, सीळा पाणी में पड़ी जाड्ड में। अरे लिकड़ लेगी, आ जाई थोड़ा मैं। अमित, सुणा दे। ठीक ठाक, तेरी सुणा दे। मैं तो ठीक सूं। के रचना ले रहा है? या खोला नहीं ले आया तू? अरे यार, बिल्ली है, इन्हें को काट रहे, हमने खाएगा। के बात, किमे दूध दाध कोनी देंदी? अरे मेरे बाबू लिया, तन्ने दिख रहा है कि मैं रूह की न बरण की, कोडोड़ तो सींग यही के। ठीक सै, आखिर में फिर भी कटरा ले जाए किम्मे हो चाहे। हाँ, ठीक सै। क्या कहा था बता? नू बता, ले, तेरी उधार सी थी माड़ी, तार दूं। अरे भाई रे, मौज करती रे, मन्ने तो काम था रे। कह है? पूरे 10 गिण ले एक बार। मन्ने काम था, सही टाइम पर लिया तू, मैं तो मांगण में हो रहा था, मुँह शर्मा शर्मा डट रहा था बस। ओके, डन। डन है ना? फिर किम्मे ले रहा है माल नया नया? अरे, कल तो चीजें कसूती आई है, डीलर नै नू कही है, देख के बरतिए। के बात है? पहाड़ां पै है माल? अरे, पहाड़ वाला तो पिछली बार मंगा रखा था, एक बार तो समुद्री जहाजां पै तै मंगाया है। अरे, एक बात और सुन ले, कदे नू का बताई कोनी, जब मासा भी ऊपर ले लिया ना, चांद कानी पां हो जाएंगे। भाई, रहण दे नितेश, तू आई गेड़ी नू कहा करे, पिछली गेड़ी नू कहा था, अभी उड़ै तै मंगा रखा, उड़ै तै मंगा, ये पहाड़ वाला बता, बसला ना। अरे, तू देख ले, ले, तू खुद देख ले। अच्छा, खा दे रे, मुड़ा ही दे रे, कति मेरी ब्रांड माटी हो रही है भाई रे। बता। सारा चीज। चीज क्या है वो? या तो मैं मेरे खातर ले रहा हूँ। शाम में मिल जाइए अपना ठिकाना पे, उड़े ले दूंगा तेरे खातर। कैसे दे देने खुराक सी यार, पाछे फिर जाऊंगा अपना हिसाब किताब। चल ठीक है, बाकी तू मन्ने किमे उखड़िया उखड़िया लागे यार आजकल। अरे, के समस्या? पकड़ लिया था ना इसा, मैं समझ गया मन्ने। अरे मित्रता बचपन की अपनी। मित्रता के है भाई, मेरे तो कति छाती में रात गिर रखी है, गुल्लू नहीं ये। हैं? बस तो मन्ने नाक में दम दे रखा भाई। के का हो? के का के यार, जब ती वो रहेगा ना, इतना मेरा नू किल्लत रहेगी, ये 10,000 रुपये की नू मिल गए। रो पीट के मस्सा मेरी माँ पकड़वाए हैं। तो बावली बूझ सै, मारा धक्के, ऊं भी सौतेला है, तन्ने कौन के कहनी है भाई, पकड़ के बाहर बगा दे बाहर। अरे मैं तो सांझ पहले बगा दूं, मेरा बाबू रहा रे, हथेली नहीं दे रखा कती। फिर हथेली खुलती बाहर भी ना लाग्या करे तो। तू बता दे किमे। भाई, तू मन्ने तो बताऊं, छक्के अंगल आ लिया भाई, कदी छक्के, मन्ने भी मेरी माँ ने भी भाई, बाकी वे दोनों रंड रंड वे लिकड़ दे कोनी। कोई ना, मैं बता दिया। ले, पहली तो यो चाख थोड़ा। चाख लिया ये तो कसूता। ले ले माड़ा और, फिर तेरे दाम समझ में आओगी। तो चाख लिया मन्ने फिर। अच्छा, पक्की बात है? अरे, अच्छी बात कर दी, ले। चल, ओके रिपोर्ट कहाँ हो जाएगी? बाहर। जा ठिकाना बाजी। कमे पैसे देने जाएगी मैं। अच्छी बात कर दी यार। मैं रहा, फिर बता दूंगा कोई इलाज। काम करना है, पक्का करिए केस। भाई, तू तो तेरे पर भरोसा है मन्ने भाई पे। जमा ओके। और ये मजाक क्या हूँ, ठीक सै ना? तू फटाफट शाम उसे टाइम मिलिए, फोन कर लिए मेरे द्वारा। फोन कर लूंगा। टाइम, किसे टाइम फ्री हो, उसे टाइम फोन कर लिए। ठीक सै, इन खोला ना, काट लूं मजाक। काट ले, ठीक सै? ठीक। फसल ठीक ठाक हो रही है, पानी पुनी दवा दिया तुमने? पानी तो खेतां तै ठीक सै, पर कदे ये होके का ही बदल दिया यार पानी। मैं बदलूं? फिर? ये पीवा तुम, के हो गया? ले माइक पर। के आ गया? बाबू। हाँ भाई। पानी ला दिया खेत में? चाहे मैं तो लाया, की बात होगी? खेती बाड़ी का काम कोन चलता के? अरे की बात होगी भाई, लाया यार, कह तो दी। अरे पानी तो लाया, वो ड्रग्स कितना लग गया बेचने? ड्रग्स? हाँ, ड्रग्स। के बात करने लग रहा है? दिखे रैपटा मारूंगा, थोबड़ा घूम जाएगा। मेरे तो मारे देगा। बात क्या हो रही है? हैं? हितेश का फोन आया, हम जाना है हितेश ने। वो उसका लाला का छोरा? हाँ, छठा उड़ा कती। वो तो सारे गांव ने बेरा सै। बेरा है ना, एक बात बताऊं? हाँ। अपने घर में ड्रग्स आया है और उसने सप्लाई करया है, उसके रुपये कोन पहुंचे, रुपये पहुंचा दे फिर। अरे के तू तड़के तड़के भांग खा रहा है के? भांग सी कर रहा है। मैं तो किम्मे कोन खा रहा, जो खा रहा हूँ वो ही खा रहा हूँ, रोटी पानी खा रहा हूँ बस, और के खा था? अरे तू किसी किसी चीज का नाम लेने लग रहा है। म्हारे खानदान में आज तक किसी ने बीड़ी ताई नहीं पी ली है, बात किसी करने लग रहा है तू? तो भैया, ये बात तो मैं बुझू हूँ, यो काम करे कौन सै? मेरे तो आया फोन, अरे या गुल्लू और तू। छोरा इतनी बड्डी बात कहने लाग रहा है, तो झूठ तो बोलता नहीं, साची ये बात कह है, फिर बता दे नहीं बे, तू और गुल्लू रह गए घर में। डट जा ले। क्या तू डट जाऊं? पागल लुगाई, आंख्यां देखी कानां सुनी, बात भी गलत हो सके है। किसने फोन करया है, सच्चा करया, झूठा करया, हांसी करी है, बात का तोल पाड़ा करे है पहले। ना मेरी औलाद झूठ बोलेगी, हैं? रुक जा, ले, देख ले, देख लिया। के है यो? 10 मिनट बात हो रही है मेरी उस गैल। ये तेरे बाप ने का चश्मा ला के देखा था, वो दिखेगा इसने। सारा दिखा है ना, सारा बेरा है, ठीक सै चपड़ा हुआ है बस। अरे रुक तो जा फिर, सारी बात भाई पहले खुल लेने दे, बेरा पट लेने दे। ओ छोरा कित सै? अरे है छोरा, बुला ले। गुल्लू। क्या हो गया माँ? ये घर में ड्रग्स का धंधा होण लग गया, हमने बेरा भी कोन्या, देख। सारे जेल में जाओगे, पां पीटोगे, या बता दूं। इतना ही गलती है। ना, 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 के ड्रग्स का के नाम ले माँ तू? हाँ, तो ड्रग्स का धंधा घर में चल रहा है। डट जा ले। क्यां ती डट जाऊं? क्यां ती? भाई। बात है ना, दाबा ना बाबू, खूब साउंड दे। डट जा माँ, सुन ले। कर लिया। डट जा तू। यो रहा तेरा लोग और यो रहा मेरा लोग। डट जा, तू सै मेरा लोग। चुप हो जा, मन्ने बूझ लेण दे बात के सै। फालतू बोले। हाँ भाई, बता, के सै यो ड्रग्स व्रग्स लेण लग गया के तू किसे धोरै? किसी बात करो बाबू, मैं और ड्रग्स, मतलब ए कोनी। हाँ, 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 हाँ। कितनी बढ़िया तरियां प्यार तै बात करण लाग रहा है। और जब यो काम तू कर दे ना अमिता, तब बाहर है। तब बाहर पुलिस घर में आओ, वो न्यारी। वो कमरा रहा, देख लो, हम तो झूठ बोलना, हाँ। हाँ, तो देखांगे, तसल्ली राख, देखांगे। अरे, लोगों को सुना, माँ, तू देख ले। ए बेटी, डट जा, तो जा, देख ले। अर के मैं सबूत हाथ लागे ना, उससे पाछे बोलिए के मैं खामखा की जगह पर तोहमत नहीं लाया करते। इसकी तो मन्ने बूझ ली है, तेरे छोरे ते तो मन्ने बूझी भी कोना सै, वो नहीं दिखी तन्ने। हाँ, तो दिख रहा हमने। सुर के मान के चाल, जब कमरा में ना पाया किमे, उसका तो फोन आया, उस पर बात करा दूंगा। हाँ, तू जा। चाल ले, तू चाल। नहीं बाबू, एक बात बताओ, किसका फोन फान आया बताओ है? जब किसी ने धार तो कही है ना। बेटा, तू छोड़। सहमी सहमी कर लियो। अरे तू छोड़ ना, तू जाणे सै इनने किसे सै ये। जानबूझ के तेरे ऊपर इल्जाम लावे सै। या उम्मीद ना दे बाबू, इसे इल्जाम भी लगा। मन्ने बेरा है मेरा बेटा। बाबू, आज तक तो है ना इनकी सारी सुनती आई हूँ मैं, इसका मतलब ये कोना कुछ भी बोलना। हम सपने में भी नहीं हो सकता ऐसा। देखा? कदे भी ना मानूं मेरा छोरा कोई। चुप रह बे। यो बैग रहा भाई, कर लियो चेक। सबूत देखिए तू। तन्ने चेक करना ना, सारे जने चेक कर लियो। अरे भाई, के चेक करना है? राजा भी भाई बैग लेकर जाए। हाँ, अरे, अरे रुक जा बाबू। फुर्सत सै इसकी। ले, फुर्सत। बता। पकड़ ले बच्चा। जरूर ना भाई साहब। बात है ना, टाला ना, पकड़ इसे बाबू, सुनार तो पकड़। या उम्मीद के यार, मेरा पेन पून। पेन कोनी बाबू, देख, रुक जा, ले पकड़े, ले। ये क्या की पुड़िया? फिर न्यू बता दे, पेन कोनी पुड़िया ये। डट जा भाई। अरे, ये धोला धोला के है पाउडर है? मेरे ते के बूझ है, उसते बूझ जिसका बैग में पाए है ये। क्या हो गया? सांप सूंघ गया? हैं? इब या इतनी जबान चले थी, इब ना चलती। मार ना डंक, ठा ना फोन। बोलता क्यों ना? के हो? मेरे कोना बाबू, ये मन्ने ना बेरा, गड़त, गड़त, चाचा, मन्ने ना बेरा बाबू। तेरे कोना ते, मेरे है फिर ये। बाबू, हाथ क्यों उठावे है? बहू, चुप हो जा, चुप हो जा। जब हम कहने लग रहे, हमने ना बेरा। तमने ना बेरा तो इसके बैग में आया क्यूकर यो सौदा? हमने क्या बेरा? बाबू। इसके बैग में आया तो इसने बेरा तो होएगा। मैं तो कल ते भी इसकी इतनी मेर लिया करती। खबरदार है। मुझे ना पूछो कितना है। ए, बहू, इसने क्यों पूछा है? और तू क्यों बोला बीच में? डट जा। चोरी पाई है, सबूत मिला है। डट जा भाई, डट जा, मन्ने बोलने दे। अरे तू रे, एक बात बता, आज तूने साबित कर दिया ना? बाबू। मैं लुको हूँ, कोई सा नहीं बोलेगा, सिर्फ मैं बोलूंगा। सत्यानाशी, बेशरम है। अरे, मैंने तो सब तै बड़ी गलती उस दिन कर दी थी, जिस दिन मैं तन्ने ठा के अपने घर में लिया था, उस दिन तो मेरे घर की उल्टी गिनती चालू हो गई थी। ना, ना बाबू, ऐसा कुछ भी कोनी था। थारे पक्का कोई गलतफहमी आ रही है, मेरा कोनी सामान बाबू, यो तेरा सामान कोनी और यो किसका सामान सै? मेरे आगे की झूठ पे झूठ बोलने लाग रहा है। ना गलतफहमी, और म्हारे गलतफहमी तो उस दिन होगी थी ना महाराज जी, दिन तो इस घर। चुप रह तू, सांस ना काट जाइए। क्यों ना काटूं? काट के बाहर कर दूंगी। कोई मतलब है इनका? मतलब कि ना, सबूत सामने दिखण लग रहा, मतलब है। आज तू बेशक इसके गुनाह के ऊपर पर्दा गेरण की सोच ले, लेकिन आज मेरी आंख खुल गई है, मन्ने बेरा पट गया है, गलत यो नहीं है, गलत मैं अर मेरा फैसला था। अर तपस्या करे ते हर डाकू वाल्मीकि नहीं हो जाता, हर माथे कीचड़ लाए ते तंदन नहीं हो जाता सै। तन्ने साबित कर दिया, गंदी नाली का कीड़ा गंदा होया करे। कौन सा नाजायज खून बहन लग रहा है तेरी रगां में? तेरी इज्जत करा, इसका मतलब नू कोन्या, तू कुछ भी बोल लगा। नहीं, हमने जुबान लड़ावा है। मेरी इज्जत तुम करोगे? अरे बाबू ते। अच्छा, मेरे आदमी का थप्पड़ लाग रहा है। तो गलती में है, उसका थप्पड़ लागेंगे। बाहर। तो कल थी हमरा भरया करते इसकी, पर हमने नू था, अक यो अच्छा है, सारे काम ठीक करे है, हमने के बेरा नीचे ही नीचे ही काम करना है। बता रही हूँ। बेटी, तन्ने क्या तो बोलने की जरूरत है, मत ना अपनी जबान गंदी करे। अरे एक काम कर, बोल बोल, आड़े तो अपना सामान ठा, और आड़े तो बिस्तरा ठा के आड़े तो गोली हो जा, पकड़। बेशरम सत्यानाशी। अरे तसियो बाण की तो ना लिकड़ते दिखो। मतलब है, बता दी है। बाहर चाल, बाहर है। मुबारक तेरा घर, मुबारक तेरे संस्कार। हाँ तो जा, थारे दिन सब के मुबारक, लिकड़ आड़े तै। जा आड़े तै। यो धंधा थमने मुबारक, और दोबारा है ना, उंगली का ना मुंह मत कर दियो। ले ले, इधर तेरा। सत्यानाशी। देख्या बाबू, इन हमारे विश्वास का केस हिला दिया। काल तई हम कटण ती तैयार थे इस खातर। के हो गया, बिराणा था, अपने तै भी बढ़ के राख्या, पर इसने यो काम करया। के हो गया इब? इब नीचे गर्दन क्यों करके खड़ा है? दूध का दूध, पाणी का पाणी हो गया ना। अपणे अर पराए में भेद लाग गया ना, गंदी नाली का कीड़ा आखिर में गंदी नाली का होया करे, अर अपणा खून अपणा होया करे। ठीक है भागवान, मेरे ते धोखा हो गया माणस पछाणन में। अर भाई, तू भी अर तू भी, दोनों मन्ने माफ कर दो, दो जाणे अनजाणे ना होते हुए भी मन्ने थारी गलती काढे गया। अर थारे ती के बेरा के ना कह बगाई, दोनों माफ कर दो भाई। इब आगी बाबू तेरे समझ में, मिल गया सिला, पट गया बेरा कौन अपणा है अर कौन पराया है। पड़ गई होगी कालजे में ठंडक। जै इब्बे भी ना पड़ी हो ना तो जा सकै पाछा पाछे। खुला दरवाजा पड़ा तेरे ती, ठीक है? तन्ने ना कती नासां में दम दे दिया था। इब बैठा हुआ रो ले। आड़े से। चाची राम राम। राम राम बेटा। हाँ, ठीक सै चाची? ठीक सूं मैं तो। राम राम चाची। राम राम। क्यूकर बैग ठा रे सो? जींदी रह, भगवान थारे जिंदगी लावै। बैग तो एक दिन ठाणे ही थे चाची। क्यों बेटा? तन्ने तो बेरा ही है, आजकल सागी भाई ही कोनी खटावै। अर मैं तो फिर भी ठा के ल्याया उड़ै। समझ गई बेटा, ठा के ल्यायोड़े की बात कोनी। आजकल तो खून के रिश्ते अपणे कोनी, जामेड़े लात मार ज्या सै। ये तो किस्मत की बात सै चाची। के बेरा ऊपर आले ने अपनी किस्मत में यो ही लिख राख्या हो, ना किसे ने औलाद का सुख मिले, ना किसे ने माँ बाप का। तो मैं थारे धोरै एक छोटा काम आया था। हाँ बेटा बोल, जब मेरे लायक किमे काम सै तो जरूर करूंगी। वो नू था चाची। पहले तो एक बार बैठ जाओ, बैठ के बात करांगे। मैं नू कहूं था चाची। हाँ बोल बेटा। जी डाल थारे बालक तो थारे धोरै रहंदे कोनी, और बड़ा घर सै थारा, एकले रहो हो तम, कोई कमरा भी खाली होगा तो हम तो एक कमरा मांगण आए हाँ, नू किराया दे दिया करांगे हम महीने की महीने। बेटा किसी बात करण लाग रहे, यो ढूंढ न्यू ए ना खाली पड़्या है, अर थम के इस धरती ने पायां के लगा के ले जाओ हो, किराया की किम्मे बात कोनी, आराम तै रहो, थारा ही घर सै यो। ना ना चाची, इसा काम हम ना करां। Our new कह्या करें, ठोड़ पड़्या तो पत्थर भी भारी हो जा है। आज है ना म्हारा दुख देख के तमने नू लागे है, अक राख लें बेचारे, तड़के तमने भारी लागण लाग जावांगे। अर हम नू ही चाहवां हां, आपके धोरै रहवां तो भी सर ठा के रहवां, अर रहवांगे तो किराया भर द्यांगे तो मन भी मिले रहवेंगे। बेटी, बात तो तू समझदारी की करे सै, फिर गुल्लू पढ़े है, कड़े तै किराया भरेगा, और खर्चे बेटा भतेरे हो जाएंगे थारे। ए चाची, नू सै दुख सुख पाके न भर द्यांगे किराया तो, किमे ना बड़ी बात है। जाड़ फ्री में रह गए ना, तो यो एहसान भी मेरा बाबू का सर चढ़ जाएगा। अरे चाची। और मैं ना चाहता मेरे नाम ते मेरे बाबू के सर पर कोई भी एहसान रहे। जमा सही कह है। एक बात बताओ ना, इब सदा तो पढ़ाई के भरोसे ना बैठ सकते, नौकरी तो मिलेगी जब मिलेगी, दोनों ने मिलकर कुछ तो काम सोचना ही पड़ेगा। ठीक है, कोई बात ना बेटा। देख, जो तू मुट्ठी भींच के दे देगा ना, उतना ही किराया समझ लूंगी मैं। तेरा घर सै, आराम तै रहो। अर किते और रहोगा तो या एकली दोकली रहोगी, कोना ठीक सा लागेगा, रह लियो। जबे तो आड़ै ही है चाची, नू है ना, गाम तै बाहर जावांगे, नई जगह पर तो मन्ने एकली रहना भी दूभर हो जाएगा। नू तो बेरा ही है, ना तो नू बेरा पाटे, किसे माणस सै, किसके साथ किस तरह पेश आणा है। ना, आड़े की तो कोई चिंता सै ही कोनी चाची, ये तो अपना घर वर्गा ही घर है। दिखा दे फिर कमरा। चलो। चलो चाची। ले, कम से कम रहण ने घर तो मिल गया। नू कह्या करे ने, भगवान एक दरवाजा बंद करे ने, तो दूसरा राह दिखा दे। रहण ने जगह तो मिल गई, पर ये महीना आंधा के बाहर लावेगा? ना, देखूंगा किते नौकरी नाकरी की, किते बातचीत करांगे। नू ये पढ़ाई तो करी कोन जा स्याणी। क्यों? पढ़ाई क्यों ना करी जा? अरे कुकर करूंगा पढ़ाई, फीस कड़े तै पाड़ूंगा, फीस भी, घर का किराया भी, के के करूंगा? जब रहण ने घर ढूंढ लिया, तो कोई काम भी ढूंढ लेवांगे ना। पढ़ाई छोड़ना तो कोई हल कोना इस मुसीबत का। वा तो बात ठीक सै, पर तू मन्ने नू बता ना, एक टाइम पर दो दो काम कुकर करूंगा, पढ़ूं भी गा और नौकरी भी करूंगा, यो तो पॉसिबल कोनी। सब ठीक हो जाओगा। अर मैं मानू हूँ, अक आदमी एक ए काम कर सके है, कै तो पढ़ाई में ध्यान देगा अर कै काम में। फिर तम क्यों पढ़ाई छोड़ो? थारा बाबू का सपना था अक मैं अपने बेटे ने कामयाब देखूं, मेरा ऊंचा नाम करेगा। बेशक अपने गेल ना रहता हो, पर मन में तो आप ही उसके हो ना, पर काम मैं कर लूंगी। बावली हो रही है तू, तू कुकर कर ले काम? क्यों ना कर सकती? अरे तन्ने कोनी करना काम, और जो तू नू कहे ना, बाबू का मन में हाँ पी, लेकिन जो लांछन आज मेरे ऊपर लाग गए हैं, मन्ने ना लगता कि बाबू का मन में हाँ ही। कामयाब होके दिखाओ ने, उस लांछन ने धो ने तम ही। इब नीचे खिंच जाओगे ने, तो थारे पे वा चीज साबित हो जाएगी अक यो इसे काम करया करता। अरे एक बात बता, बिराणे घर में रहवां, अठे मन्ने काम है के? यो एक कमरा है, हैं? इस तै आच्छी तो मैं इस चाची का सहारा लगा दूंगी, एक दो और घर देख लूंगी आसपास। इतनी तो आमदनी हो ही जाएगी कि थारी पढ़ाई का खर्चा उठ सके। अरे न्यू अच्छा ना लागे, आपां किते शहर में कोनी रहंदे, उसे गाम में रहां। नशा का नाम लग गया है, उसतै तो बढ़िया है, मेहनत की तो कमावांगे। अर मन्ने मतलब है कि थारा कामयाब हो तम, दुनिया के कह उस बात तै मतलब कोन्या। देख स्याणी, मन्ने तो थोड़ा ठीक लागे कोनी। देख, इब तू काम करेगी, मैं पढ़ूंगा, तड़कै नै लोग के के कहेंगे? मन्ने भी ठीक ना लगता अक तू अपनी पढ़ाई छोड़ेगा, अपना करियर छोड़ेगा और आड़े 10-10 हजार की नौकरी में हांडेगा। तो मान जाया कर एक तो बात ना, जिद्दी करके ना बैठा कर। मैं। फिर मन्ने मेरा घरां छोड़या, जब तेरा दुख सुख में साथ लेना ही नहीं चाहता तू मन्ने, तो मेरे घरां छोड़या, मैं आड़े पड़ी भी क्यों? हाँ, सही है, सबने साथ छोड़ दिया, तू और साथ छोड़ दे। तो तू कहने लाग रही है रे, मानता तो कोनी बात है। कोना छोड़नी भाई पढ़ाई। ठीक सै स्याणी, जब तन्ने यो ही फैसला लिया है, अब तू काम कर लेगी तो ठीक सै, फिर मैं भी अपनी पढ़ाई ना छोड़ूं। या हुई ना बात। अर के बात होगी, न्यू बता ना, साल डेढ़ साल, न्यू तो है कोना अक मन्ने जिंदगी भर दुनिया का पोचा भारी करना पड़ेगा। जब बढ़िया नौकरी हाथ लागी तो अपने दिन संवर जाएंगे, और जो दाग थारे पे लग गया था ना, वो भी धुल जाएगा। थारे वह माँ बाप है ना, तू देखिए, तन्ने खुद लेण आवेंगे इस घर में। बस स्याणी, मन्ने भी उसे दिन का इंतजार है कि कद बाबू नै बेरा पटै अक वो सब क्यूं झूठ था, अर मन्ने लेण आवे इस घर में। सुनाएगा, तावला ही सुनाएगा। हाँ तो ठीक सै फिर, अक आड़े बैठी रहोगी कि मैं चाय पानी बना ल्याऊं? हाँ, बना के ल्या। चाची पै बूझ लिए कड़े के सामान धरया है। अरे हितेश। भाई अमिताभ, ना। क्या भला यार, के करवावै? अरे नून नान करवा दे माड़ी सी नै। ले। एक तो सदू ना। बस, बस, बताऊं? बस, बस। तो इसने बिठा के टिकवा ली, इसा काम कर दिया था ना। अच्छा रे। हाँ। क्या हो गया बता? वो काम तो बन गया। मन्ने कही थी वो बन गया। बन गया, कति पार गया वो तो। अपनी छत्र छाया में रहेगा तो नुए जी से ले होगा। जमा जी सा आ गया कति। नहीं, पानी पुनी प्या कोन प्या? भाई, या जागी, अब डाला में चढ़ाऊंगा, आण लाग रहा डाला। अच्छा, कटवा देगी। इब न्यू बता, के पार्टी शार्टी करां? किम्मे कर ले, तेरी मर्जी है। मर्जी के है, मैं तो कति खुश हूँ भाई। खुश है तो चाल, तन्ने प्या के ल्याऊँ बढ़िया अमृत। माल आ रहा? माल भी आ रहा है, और बोतल भी मंगा रखा है आज तो। अच्छा। मैं करण आला तेरे धोरै सांझ नै बैठण खातर, फेर ले तू ही भी आ गया, चाल। आया क्या, मैं तो खुशी इतनी हुई, मैं बता के आऊंगा, काम तो उसने करवाया है। अरे तेरा काम नै भी कदे नाट सकूं के मैं, तू तो मेरा परमानेंट गाहक ना सै। अरे देखिए, तेरा बाप सारी जमा पूंजी ताली तेरा हाथ में सौंप देगा। कुकरे बरतिए, कुकरे खाइए, कुकरे उड़ाइए, तन्ने के कोई कहणिया सै? एकलौता वारिस है तू, और जब इतने रुपये आंदे हो, तन्ने कमाने की भी जरूरत कोनी। या बात तो सही कही हितेश, एकलौता वारिस हूँ, कोई कहणिया नहीं। अरे देखिए तू, काम धंधा छोड़ दूँ, तो सांस भी लेऊंगा ना, तो रुपये फूंक के फिर सांस लूंगा। अरे वो तो ठीक सै, एक बात और कहूँ था मैं तन्ने, डीलर का फोन आया था, वो न्यू कह था 10-15 दिन पाछे महंगा होगा माल, कह तो तेरे ला स्टॉक मंगवा लूँ के? अरे के महंगा के सस्ता, खावां पीवांगे तो नुए लेंदे रहां, चाहे कितना अंबर में चढ़ जियो। चल ठीक सै, आ जा फिर, ले लें किम्मे, इतना डाला आ जाएगा, इन्हें चढ़वा देंगे फिर। पाछा मैं अपना उठा के बगा दूंगा, घूंट मारा पाछा। चल। क्यों हो रहा है, हैं? क्यां तै न्यू उदास बैठा है? मन्ने बेरा है, वो छोरा जब तै गया है ना, जब तै तेरा जी नहीं लाग रहा घर में। ना चाहते हुए भी वो याद करना पड़ रहा है, अपनी छाप इसी छोड़ के जा रहा है। ना टाइम तै खाता, ना पीता किम्मे, के करके मानेगा तू? चाहवे के तू? बता तो दे एक आधी बे। पी क्यों रहा है फिर? बजा। सारी रात होगी तन्ने घर में नहीं बड़्या तू। कै दिन तै लक्षण देखूं तेरे में ये? अरे फिर तन्ने शर्म आनी चाहिए, किसी लुगाई है तू। तेरा लोग सारी रात का बाहर पड़्या था। अरे घर में आया है किम्मे चाय पानी रोटी। चाय पानी देण जोगा तू रह तो कोन रहा। के है, मेरे पे क्यों हाथ उठाया है? बोल ना। क्यों ना बोलूं? कितने दिन हो गए तन्ने मेरी जिंदगी नरक बना दी। मैं न्यू सोचूं ना बोलूं, ना बोलूं। ना, ना निकले। तू क्यां तै चिल्लाण लाग? तू ना माँ, और चिल्लाऊं भी ना यही मैं। ना इसने देख ले ना, यो के कर रहा है, कै दिन हो गए इसने दिन रात मूत पीवे है। आके ने फिर यो न्यू सोचे कि मैं इन्ने चाय पानी दूं। अरे सारा नाश यो। लाग रही है, तू क्यों ढिंढोरा पीटण लाग रही है? हाथ मत ठा दियो मेरे ऊपर, बताऊं, नाश हो जाऊं, पंचायत हो जाएगी। माँ, चुप कर दे माँ, जीता मार दूंगा। तू नहीं क्यों मार देगा जीते? ये असल में सारा नाश ये बाबू के कारण हो रहा है। और जब काढ भी दिया था तो कम से कम इस ढूंढ में ध्यान तो दे ल्यो, नाश होने लग रहा है इस घर का। अगुआ है वो सब क्यों थे? चुप हो जा, चुप हो जा रे। वो चला गया ना, उसने क्यों बीच में लेके आने लाग रही है? दुख है इसके भी, वो घर तै लिकड़ गया, उसने ये कांड करे घर में। रहन दे माँ, रहन दे, घणी सफाई ना देवे। तन्नै अच्छी तरियां बेरा है, इसका कोए दुख हो ना तेरे मरे का भी, वो तो उसका सौतेला भाई था। रे मेरा भाई था वो, दुख सै मेरे। चाल तू, मन्नै बेरा है, दुख तो तन्नै मेरे ते देने हैं सारे। देख लिया, या तेरी कमी है, तेरी कमी है। तन्नै एक तो छाती कै ला के राख्या, अर एक ठोकरां में राख्या। यो देख अपणा खून आज पी कै ना रहा है, सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै। तू इसनै एक बाप का प्यार ना दे सका था, तन्नै हमेशा नफरत तै बात करी, हमेशा नफरत तै। मेरे लेखा कोई किमे करो, मन्नै किसे तै कोई मतलब नहीं रह रहा। हाँ, वो चला गया ना, इब तन्नै किसे तै मतलब ना रह रहा, ना मेरे तै, ना औलाद तै, किसे तै मतलब करे। वो था ना तेरे सबके में, वो था ना। उसने कौन सा मेरे तै वफा दे दी? हर आदमी का जब मुखिया होण का भरम टूट जाया करे ना, अर तो उसका जीण तै जी उठ जाया करे। मेरा भी जीण का मकसद खत्म हो लिया, इब मैं छक लिया अपनी जिंदगी। टूट गया ना भरम, टूट गया ना भरम। इब तो उड़ै तै लिकड़ ले, अपणे घर कान्या, अपणी औलाद कान्या ध्यान दे ले। देख, दुख सै इसनै भी, वो करता जा रहा। भाई तो था, चाहे सौतेला ही क्यों ना था। किस हक तै रोकूं, किस हक तै रोकूं इसनै मैं? मेरे जितनी बड़ी गलती तो यो कर भी कोन्या रहा। अर इसने तो दारू पी है। मन्नै तो अपनी सारी जिंदगी का सबतै बड़ा सबक सीख्या है। आदमी पिछाणन तै गलती हुई है। सांस लेण लाग रहा हूँ बस, जिंदा लाश की तरियां, बाकी जिंदा नहीं सूं मैं। जो हो गया, रोज इसने जो कर रहना है। जो हो गया सो हो गया, माटी गेर, पर इब ध्यान दे ले छोरे पे, इतना ही कहूँ बस तेरे तै। ले तूड़ी तोड़ घाल के ल्याऊंगी, पी ले पाणी। छा, छा, छा। तावळा पी ले, ना अंगाई करे। बेटी आ जा, इब तो हो गया होगा काम, ये रोटी सीळी हो जाएंगी, खा लेना आके नै। ए चाची, भूख तो लाग रही है, यो बाछड़वा है नै, और ताई कह के गई है, बोले बेबे खुआ पिया कर फेर जाइए, मेरा ससुरा पाणी ए ना पी रहा, कती दुर्गति कर रही, सारा काम कर लिया जब पाछै मन्नै। फेर यो तो पाणी पिए जागा, के बेरा कै बे पाणी प्याऊं सै, यो तिसाया थोड़ी ए सै। देखो के ताऊ, बालक दुखी हो रहे हैं, खुश हो गए होंगे देख के ना तो। आए बोड़िया, या बहू इनका काम क्यां तै करण लाग रही है? और के, थारा जी जी वासन रोवै, थमनै तो इस तरह तोड़ के बगा दिए, जणो थारे किमे लागदे कोनी। इब ये कमा के बिना खावैं के? अर थमनै शर्म आणी चाहिए, हांडो पंचायतां में फैसले करदे, या लोगां का गोबर गेर के नै थारे छोरे नै पढ़ाण लाग रही है। हाँ तो ठीक सै फिर बोड़िया, म्हारे घर की बात सही है, अर तन्नै किमे बीच में बोलण की जरूरत ना सै। दुनिया के घरां में होया करै छोटी मोटी बात, म्हारे घर नै भी होगी, पर इसका मतलब न्यू थोड़ी ना है अक तू किमे कह देगी मेरे बाबत है, मेरे बालकां बाबत है। अच्छा, याद भी है ये थारे बालक सैं, अर घर के मामले ताऊ घर के भीतर हों नै तो ये ठीक रहा करैं, जब बाहर आ जां नै तो घर के ना रहण देवें। इतनी शर्म आवै है तो क्यों ये बालक तोड़ के बगा दिए? धोरै राखो रे। तो कोई बात थी, सारी बात बताणी तेरे आगे मैं जरूरी नहीं समझता। अर सारी बात बूझा भी नहीं करते, सारे घरां के अपने अपने मसले हैं। तेरे बारे में कदे बूझी है मन्नै, थारे घर नै के चाल रहा है, के ना चाल रहा है? म्हारे घरां चाहे बिजली पड़ रही हो, पर न्यू जुलूस ना काढ्या। ठीक सै, अपने काम तै मतलब राख। मैं तो अपने काम तै ही मतलब राखूं हूँ। अर वो इतना जी जळै है तो ले जा। गुल्लू कित जा रहा है? मन्नै बेरा है, मैं गुल्लू के गेल गेल हांडू हूँ। ठीक तो सै बालक? ठीक की पूछै है, दिखण लाग रहे हालात किसे ठीक सैं, इस तै ना बेरा पटता। यो बाप देख ल्यो। ए तावळी आजा बेटा। चाचा, भाभी, चाचा कड़ै जा रहे हैं? वो तो बाहर नै जा रहे हैं देवर। क्या हो गया? चाची होगी घर नै? हाँ। बोला। माए। हाँ। चाची, चाचा कड़ै जा रहे हैं, न्यू बता दे मन्नै। बाहर नै जा रहा। देर में आओगा, न्यू बता दे। बात के है, बौंड ठारे, मेरे तै बता दे, आ जाएगा वो तो, थोड़ी बाहर जा रहा है। बात भी किमे कोनी। तेरला छोरा अमित रोज सांझ नै मेरे धोरै बैठे, खाई पी करे। अच्छा, ये बेरा लागे ना, तू प्या प्या भेजै उसनै, हैं? इतनी दारू पीनी जरूरी है के तन्नै, हैं? शर्म ना आती? एक तो है ना, मेरे सर पर ना चढ़े, तेरे छोरे की गलती सै, अगला रोज पी के जावै, मैं कोए नळ में कोनी देंदा उसकै, ठीक है? तू नाट भी सकै है, तू तो भेज भी सकै है कि मैं नहीं प्यांता। क्यों ना प्याऊं मैं? ऐबी तो तन्नै बना दिया मेरा छोरा। मेरा तो काम सै, मैं तो बेचूं सूं, बता अगला आओगा अर वो उधार न्यू कहै है, उधार। आजा चाचा। बेटा, के बात है? क्यां तै ठाडू ठाडू बोलण लाग रहे हो? ये बताइए, तेरा छोरा आवे मेरे धोरै, खाई पी के रहे, सारे नशे करे है, और रोज नू कह के जा, जो थारी उधार है ना, वो तार दूंगा, काल तार दूंगा, काल तार दूंगा। चाचा, मन्ने उस पर तो भरोसा उठ लिया, ये रुपये देगा तू, बात खत्म सीधी सी। तो फिर पैसे हो गए होंगे, कोई बात ना, 1000, 500, 700, पर लेकिन कम से कम मंदा तो बोल सके, किसी के घर में आके गेट के ऊपर नू तो अलग रैली काढण लाग रहा है हमारे यार, खड़े होकर गाल में तमाशा दिखाण लाग रहा। 1500 नै तो मैं थापू भी कोनी रे चाचा, लाख तीन हो रहे हैं। लाख 3 लाख? हाँ। देवर, सोधी में तो है ना तू? 3 लाख की दारू पी गया? इतने दिन तो उसने दारू पीते ने भी ना होए है। एकली दारू ना पींदा भाभी, वो ड्रग्स, सुक्के नशे, इंजेक्शन, दिन में 20-20 हजार के चार खुराक लेवे है। भाई, इसी बात करण लाग रहा है, हाँ मानू हो, दो चार दिन में कोई घूंट घाट ले ले है, और ये जो तू कहे है ना, ये सुए सावेरिया वाह, भाई झूठ मत बोला, बता दी है, तेरे ती पैसे मांगणे हो तो तू बता तने कितने चाहिए, क्या जरूरत है तेरी? इसकी गलती थोड़ा ना है, इब यो खुद नशे में आड़ा भोंकण लाग रहा है, ठीक है? और नशे में माणस के बेरा के के बोल्या करे, म्हारा छोरा कदे बोल्या के मैं? डट जा चाची, डट जा। चाचा है ना, तो पक्का किमे बात पाओगी। ना तो मैं नशा करके आ रहा, और थारा छोरा पीवे है, चाहे किसे तै बूझ लियो, सारा गांव में बेरा है, ठीक है? और ये रुपये हो रहे हैं, मैं कोए झूठे ना मांगदा। ले मेरा छोरा आ गया, इब आमी सामी हो जा सबके में। यही हो जा, बता भाई, कै रुपये मांगू मैं तेरे? क्या है रुपये? 3 लाख रुपये। बात सुन ले, जो तू सन खा पी करे है उसके। के बात ना सनु साम आगे, सोपी में आगे बात करिए, के कहण ले रहे हो, समझ में आंदा? 3 लाख रुपये, 3 लाख रुपये नुए होए के? अमित, गलत बात सै, मुकरा ना, अर घर ना उड़े की बेइज्जती ना करे मेरी। बेइज्जती ना करे, तू तारण ले रहा भाई म्हारी। तो वो का दिखा है इसने? मैं इनको हूँ मान जा, घणा भला ना बने, रुपये दे दे चुपचाप, हाँ भर ले। मैं तो मान रहा हूँ भाई, तू मान जा, अपना चला जा, जा। डट जा, डट जा बेटा, तू एक काम करे, कोई और हथकंडा अपनाइए, और किसी और धोरै अपनाइए, आड़े के तला में तेल ना है। एक काम कर, तू जा ना, मेरा हाथ उठ जाएगा, जा। हथकंडे तो मैं बताऊंगा चाचा तने, ठीक है, जो इसने मेरे पे काम करा रखे हैं ना। तू बाहर चल। नुन्ना हो ले, तो बता के रहूंगा, घर ना उड़ेगी वैसे के बताओगा? मैं बताऊंगा के। डट जा, एक बार बोला मत बेटा, बेटा डट जा, सच्चा है ना तू? चुप रह, सुण दे इसकी, मैंने क्या किया? हाँ भाई, बोल। डट जा बेटा। नहीं, नहीं, कान जोड़ेगा यो। ना, क्यों, इब क्यों चुप कराने लग रहा मन्ने? बोल, बता, के कहना चाहे है, तू भी बता। जो थारा छोरा तमने घर तै काढ़्या था ना, वो और किसी की करामात कोनी, इसकी करामात है और मेरी सिखाई होड़ी। या भी बता दूं मैं, उसके बैग में ड्रग्स नुए ना पाए थे, मन्ने दिए थे, उनके भी रुपये ना दे रहे हो। और इसने धरे थे, और झूठा इल्जाम लाया था जब काढ़्या था, और आके ने उस बात पर हमने पार्टी भी करी थी। आंख नीचे करे, अरे न्यू बता, इसने क्यूकर बेरा, हाँ, गुल्लू के बैग में ड्रग्स की पुड़िया थी? ओ धरवाई तो मन्ने नहीं थी, मन्ने दिया था इसने आइडिया, यो न्यू बोला। फोन आया था, बताऊं थारे मैं। फोन ना आया था, मेरे ती रोने रो बता, दुख पा रहा हूँ मेरा भाई तै, सौतेला हार वो कर रहा, वो कर रहा है। अरे, क्या के निशान सैं ये? इसका मतलब यो ठीक का है? टिके रहो है तू, हैं? चाचा, ये थारी रामायण खत्म होगी हो, तो नू और बता दो मेरे रुपये कद दोगे? देवर जी, बाबू दे देंगे थारे रुपये। भाई, एक काम कर, हितेश, बेटा, तेरे सारे रुपये मैं दे दूंगा, पर तू घर तै चला जा, जा, मैं दे दूंगा तेरे, 2 दिन में दे दूंगा। माँ। बेरा पट गया, बेरा पट गया, छाती के लाए हांडा कर दी इसने, सारे के सारे खोटे खोदे ओड़ इसके सैं, सारे घर में इसने शांति भंग कर दी। अरे मेरा श्रवण कैसा, राम कैसा छोरा इसने, साजिश करके घर तै बाहर। अरे यो तले तले सांप की तरियां, आस्तीन के बिच्छू। बाबू। शर्म नहीं आई तने? मैं तो हमेशा तै कहा करती कि माँ नाश करवा के मानेगी, अर ले करवा दिया होगा। तू सिखाया करती ना इसने। फिर सारे झूठ बोला वो, एक भी सच अच्छा, अच्छा, वो झूठ बोला है, वो झूठ बोला है, और तू सच्चा है, हैं? अरे चीख चीख के बताने लग रहे, तेरे हाथा के ऊपर ये इतने खड्डे कर रखे, तने मार मार सुए, हैं? झूठ बोला ये तेरे, सत्यानाश है। और तू ये बता, के सफाई देगी, के सफाई देगी बता, इसमें तने के गुण लाग्या इसा? फिर मैं तो माँ हूँ और माँ अपने बेटे की मेर ना ले के। वो तो बेटा था। मेर लेगी तू इसकी? तने मेर ले लेके तो सत्यानाश कर दिया। अरे के कमी छोड़ रखी थी मन्ने? तने मेरी नजर में गुनहगार बना दिया मैं। मेरा न्यू जी करे है आज डूब के मर जा, दूसरा गलती खाई आज मैंने दूसरा है। चल जा भीतर है, चला जा भीतर, मेरी आंखें आगे तै दूर चला जा। होगी राजी? मेरा घर मार दिया तने मूधा, इब बेरा पट्या मन्ने। न्यू कह थी, अक चोर ठा ले गए, उस मोटर ने जो आड़े धरी रहा करती, यो नरभाग बेच के आया सै ना, वो कूलर का स्टैंड, वो पुरानी अलमारी, सब क्या है ना, यो डगा का सै ना, इन नशा के चक्कर में। मन्ने के बेरा था जब। मन्ने तो कदे यो देख्या ए कोना इस नजर तै अक यो तले तले गोभी खोदण लाग रहा है। तू क्यों देखेगी इस नजर तै? मन्ने बेरा, मन्ने के करना और मन्ने दिखे है के ठीक सै अर के गलत सै। मेरे छोरे ने जाकर मैं उल्टा लेके आऊंगा, निरभाग की तरह। जा, कित जा? चाल मेरे गेल, चाल। गेल चाल। चाल। जा, जा, जा। सुनो है के चाची? आगे के? आ गया। अर एक नंबर का पेपर होया है, कसूता बढ़िया, सारे जवाब सही करके आ रहा हूँ चाची। फिर तमने तैयारी नहीं कर रखी थी, बढ़िया तो होना ही था। भगवान के दया तै कल नंबर पड़े जागा, दिखा चाची। चाची तो काल की जोत लगाण लाग रही है, तम गए जब की। तो ठीक है, छोरा ने मेहनत जो कर रखी है, और अच्छी बात है बेटा, तेरी मेहनत तो रंग ल्यावेगी। वैसे तो रिजल्ट है ना, लिस्ट में नाम आ जा, रिजल्ट आओ दे। बेटा। के बात? अड़े के लेण आ गए? ये बालक आड़े बिना सुहाए के थमने? ना बोड़िया, इसी बात कोन्या। म्हारे बालकां ने हम दोनों घर ने ले जावण आए हैं। अच्छा, थारा न्यू भी याद है के ये थारे बालक सैं? अर क्यों ले जाणा चाहो हो? दोबारा धक्के मारण खातर या फिर और किमे लांछन लगाण खातर? ना गुल्लू बेटा, मन्ने सारी बात का बेरा पट गया, तेरी कोई गलती नहीं थी। पर बेटा, मेरे एक बात समझ में ना आई, हमने तेरे ऊपर कितनी दुर्गति करी, तेरी कितनी ज्यादती करी तेरे ऊपर, कितना बड़ा तूफान तेरे ऊपर तै होके चल्या गया, फिर भी तू चुप रह्या, तन्ने बताई नहीं अक मैं धोखे का शिकार सूं। अरे इतनी सीळक कित तै ल्याया बेटा तू? मन्ने एक बार धमकाया तू, तेरे थप्पड़ ती मार दिए, फिर भी तू चुपचाप घर तै बाहर चल्या गया। बता तो देता एक बार मन्ने साची बात के थी। क्यूकर बताता? इसते बोलण का मौका ना दिया मन्ने। यो अपनी गलती बता भी देता, पर मैं निर्भाग, मन्ने इसते बोलण का मौका ही ना दिया। मन्ने माफ कर दे बेटा, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, मैं मानू हूँ, मैं माफी के लायक भी ना हूँ, पर हो सके तो मन्ने माफ कर दिए। किस तरह थारा आगे जुबान खोल देंदा बाबू, किस तरह अपनी सफाई दे देंदा। अरे थम दोनों तो मेरे खातर भगवान का रूप सो, अर भगवान का आगे कौन जिद करया करे, कौन उन्हें गलत बताया करे। मेरा बाप ने मेरे ते ये संस्कार ना सिखाए। ना बेटा ना, किसका दर्जा देवे है? भगवान का। और मन्ने, मैं तो कलंकनी हूँ, चुड़ैल हूँ, माँ कुहाण के लायक भी कोना, तू भगवान का दर्जा मन्ने देवे है। ना, मैं इस लायक ना हूँ बेटा, मैं इस लायक ना हूँ। बेटा, तेरी माँ के ये पछतावे के आंसू झूठे कोन्या है, या कति साच बोल रही है। अर इसकी आंख्यां का पाणी गंगा जल की तरियां पवित्र है बेटा। अर तन्ने न्यू कही है ना कि बाप के संस्कार। अरे मैं तो तन्ने जब संस्कार दूं बेटा, जब मैं संस्कारी हूँ। अरे तन्ने मेरे ती भगवान की या उपाधि देगा बेटा। अरे मन्ने तो इंसान बनने में भी टाइम लगेगा, तन्ने मैं भगवान बना दिया बेटा। मेरी तो बहुत बड़ी गलती होगी, मन्ने माफ कर। अरे बेटा, अपने घर ने चाल, चलेगा म्हारी गेल्या? चल, चलूंगा बापू। गलती होगी मेरे से। माँ, इसी बात कर रहा है। अरे चाची, म्हारा बुरा टाइम में तमने बड़ा साथ दिया म्हारे ते। थारे खातर ने हम हमेशा ही सेफ पावांगे। जब भी तमने म्हारी जरूरत पड़े ना, सबसे पहले तो मेरे धोरै आइए। कोई बात नहीं बेटी, थम म्हारे बालक सो, और जब म्हारे धोरै नहीं रहोगे तो दूसरा कौन राखे था? आज मन्ने बहुत खुशी हो रही है कि परिवार हटके मिल गया। चलो। चलो। सामान।